जय धर्मे। जय धर्मे। बहुत अच्छा कि इन्ना एम पाखी पुरुषोत्तमपुर पद्दा की धरती नू केरका रहचकम झंडा गाड़ी नू और किर्रा लिक्कादम तो रास्ता नू नीलाम्बर पीताम्बर नम्है जो आदिवासिर की योद्धा आर की स्मारक चिन्ह बंचकी रई। इसन थोड़ा सा एम बरअर की कोशिश नना लक्कर रअदम कि नम्है योद्धार की दर्शन ननोम और इस्ते के लिए एम कालोम बअर की। और ईद अड्डा की नामे हेको ग्राम जंजो और थाना पाखी, जिला पलामू, झारखंड की धरती नू ई अड्डा रई। तो सचमुच नम्है जो पुरखर रअनर, पूर्वजर रअनर, नम्है योद्धा रअनर, नम्है देश खातिर, नम्है समाज की खातिर जो लड़चर उड़चर आर की प्रति नमा गे श्रद्धांजलि अर्पित नन्ना चाही। और इसन सुंदर भाव से इसन जो भारत की नक्शा गुट्ठी हूँ कमचकी रई, कमचकर रअनर। तो इबड़ा चीजन नमा गे बचबाना की जरूरत रई। बहुत ही अच्छा लग्गा लक्की रई कि नक धर्म की नलख नन्ते नन्ते एम इन्ना इसन ओन्टा शपथ और ओन्टा प्रेरणा हूँ आगे बरचकादम कि एमा गे हूँ ई लेखम शक्ति धर्मेस चिअन लेका, चाला आयो चिअन लेका, ताकि जीवन उजते उजते समाज गही, धर्म गही, देश गही और ओन्टा ओन्टा आलारिन, होरमारिन एम धर्म गही डहरेन एदआ ओंगोम, कुँड़ुख़ आलारिन योद्धा की तरह से फौलाद कमआ ओंगोम और नम्है धर्म ती बिछड़का रअनर, तरकुटी मंजका रअनर, नम्है समाज गही धर्म की प्रति नफरत पैदा मंजकी रई, आरिन होरमारिन एम प्रेम भाव से धर्म के रास्ता एदआ ओंगोम। अन्नेम नीलाम्बर और पीताम्बर की जो आत्मा रई, वीर आत्मा रई, अमर आत्मा रई, अइय्यन ती एम आशीर्वाद हूँ आगे बरचकादम। तो दगे होरमर पत्तर के और निमा गे जरूरत पड़रो तो नीम इतरा कालोर बरओर तो जरूर से जरूर दर्शन ननके और ओंगोन ईर से आशीर्वाद होना कोशिश ननके। एम होरमम अक्कुन आशीर्वाद होआलदम। जय सरना, जय चाला। चाला आयो। तो ई लेखा अक्कुन नीलाम्बर पीताम्बर ईर गही जो मूर्ति बंचकी रई इसन एम अक्कुन बरचकादम, बहुत ही दौला लग्गा ली, ईर ती एम आशीर्वाद होआलदम, प्रेरणा होआलदम रअदम कि एमा गे हूँ महान काम नना गे इस्ते के लिए धर्मेस शक्ति चिअन लेका और ईर हूँ पुरखर हूँ शक्ति चिअन लेका। जय सरना।